में खुश आमदीद सभी दोस्तन के सिक वीर सलाम। ॿुधंदड़नि खे अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो ऐं पंहिंजे राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा। पुन्हूं छॾियो पोइ जानिब जबल ॻोल्हई, तेला हिन तंगूं करई जेला ही तूं जो साजन सुञ निहारी ॾुखी ॾोह कयो, हाड़ ही हो त न हो वरी पुछ वेठीअ खे, वरी पुछ वेठिन खे सदा पुन्हूं पार, साजन सभु जमार ॾुखी ॾोरज ॾेल में, कोन्हे उत कोहार जित तूं भूरी भायो, पंध में कर पहाड़ ॾे वजूद ई वणकार, धारा भांइज धार पुछ पिरियां कर पाण तूं, सिभई सारी ससई घर कुंडूं तूं घोर, वञी ॾूरम ॾोर दर मंझि दोस्त थियो, सोई खणियो साह सोई ॾोरई ससई, कॾहिं कहीं न कयो ॼलण मंझां ॼाण, पुछ पिरियां कर पाण त तूं त ताईं लहीं, जो तूं ॾूर रहीं ॾूर सो सदा आहे साण तूं, लालण लाइ लतीफ़ चए मंझी थी माज़ूर, मंझां पिनण परूड़ तूं मंझ आहेस तकियो, वञी छो वणकार हथ न ॻोल्हीं होत खे, लको कीअं लतीफ़ चए ॿारो चई ॿार, थी सुती ॿध संदरो पिरत पुन्हूं सी यार, नाई नेण निहार तो में देर दोस्त जो, हल हीअं सी होत ॾे पिरीं करम पंध, राई पुछम रंद रड़ रुहानी ससई, कजे पंध पुछां तूं केचन कारण कीअं, बेखुद हलज भर में आऊं थो चवां ईअं, सिकण साॼण सीं मतां मिठी छॾईं, मतां मुठी छॾीं प्रीतणो पाणां, ॼापन जीअं ॼाणां तूं पिण होज तन जी, मतां मुठी छॾीं पाण परीतणो, खथोरी कणो मड़ई मढ़ज मुंहं ते,